जैसे टोरेंट जैसे नशे सी चढ़ गई ओए कुड़ी नशे सी चढ़ गई पतंग सी लड़ गई ओए कुड़ी पतंग सी लड़ गई नशे सी चढ़ गई ओए कुड़ी नशे सी चढ़ गई नशे से चढ़ गई पतंग से लड़ गई खिलती बसंत जैसे धुल तक अलग जैसे दिल की दरार में वो प्यार का सीमेंट जैसे अखियां ही अखियां में जंग की फरंट जैसे मिल जाए सदियों से अटकर फंड जैसे जुबां पे चढ़ गए ओए कुड़ी जुबां पे चढ़ गई लहू में बढ़ गई ओए कुड़ी लहू में बढ़ गई कमली कहानी ऐसी जंगली जवानी ऐसी जमती पिघलती है पल पल पानी ऐसी बहती रवानी ऐसी हंसती शैतानी ऐसी चढ़ गई हम पे बड़ी मेहरबानी ऐसी ऐसे खींचे दिल के पेचे गले ही पड़ गए ओए नशे सी चढ़ गई ओए कुड़ी नशे सी चढ़ गई पतंग सी लड़ गई ओए कुड़ी पतंग सी लड़ गई কারণ স্পাইডার্স কখনো হার মানতে পারে না। তোমার এখনো শিক্ষা হয়নি। ঠিক আছে, তাহলে এই নাও ইং বিং স্প্রিঙ্গো উলফ কিং এর ম্যাজিক দেখো এবার। এই নীল উলফ কিং, তোমার এই প্রাসাদ খুব পছন্দ হয়েছিল তো? এবার থেকে তুমি চিরদিনের মতো আমাদের সাথে এই প্রাসাদেই থাকবে। আমাকে ছেড়ে দাও, আমাকে ছেড়ে দাও, সরি, আর কোনোদিন আসবো না, সরি। থ্যাংক ইউ রুদ্রা, তুমি সত্যি তোমার দাদা মশাইয়ের মতো খুব সাহসী। রুদ্রা অনেক অনেক ধন্যবাদ। তুমি না আসলে জানি না আমাদের কি হতো। ওর ওয়েভ আমার মুখের মেকআপটাই পুরো খারাপ করে দিয়েছে। ওদিকে আমাদের প্রাণ নিয়ে টানাটানি চলছিল আর তুমি তোমার মেকআপ নিয়ে ভাবছিলে। সত্যি তুমি Watch India's largest kids library only on Jio Hotstar. Download the app now.